नमस्कार, हम निपुण सिंह रउआ देख रहा बानी BMN सारण। ई जौन नवादा से जलालपुर जाए वाला जौन रोड बा ओमे बीजेपी विधायक व्यास जी उर्फ करणजीत सिंह जी बानी, जौन की वहाँ के शिलान्यास कुमार के नाम से भी जानल जाला। यहाँ के इतना धुआंधार अपना विधायकी कार्य में रोड के शिलान्यास कैनी कि उतना अभी तकले केहू नहीं के कैले। आई विधायक जी से जानल जाई। सर नमस्कार जी, बहुत बहुत धन्यवाद रउआ के। नमस्कार रउआ चैनल के रउआ परिवार के शुभकामना बा हमरा तरफ से। रउआ पहिलका बेर उपचुनाव जितनी साल 1.5 साल खातिर ओमे रउआ रोड के इतना शिलान्यास कर देनी कि एगो सिवान में लोग खातिर ई रिकॉर्ड बन गई लोग खातिर कि व्यास जी इतना कहाँ से शिलान्यास कर देनी रोड पर। देखिए, जो हम 8 महीने का हमारा कार्यकाल रहे उसमें हम कंटिन्यू फिर दूसरा वाली विधायक भई जी। जो एनडीए के सरकार ला के बिहार में जो भाजपा का सरकार ला तो भाजपा का सरकार ला तक रोड के फंड मिलत रहा, लगातार होत रहा। अब तो बहुत मशक्कत कैला के बाद से 10 गो रोड मांगे नहीं तो 2 गो रोड मिलेला। अब तो सरकार के लगे माने सरकार रोड के फंड में राशि उपलब्ध नहीं करा पाओ, थोड़ा परेशानी होता, लेकिन फिर भी अभी भी हो रहा बा। अभी काम जौन बा तो लगातार हम अपना विभाग से जुड़ल रहे नहीं। हम जाके आग्रह विनती कऽ के घूम घाम के केहूँ निहोरा पाती कऽ के रोड लियावे नहीं, कहे नहीं कि हमारा यहाँ जौन रोड के बुरा स्थिति बा वो रोड पर हमार पहले सबसे पहले प्राथमिकता होला, हमार ध्यान जाला। ओकरा के हम जरूर चाहे नहीं कि बन जाओ हमारा जनता के, हमारा जनहित में वो काम बा, हमार दायित्व बा, हम ओकरा के जरूर करी। ओ बेरा जब उपचुनाव भई रहे तो वो बेरा नीतीश जी एनडीए में रहनी, बीजेपी के गठबंधन रहे तो वो बेरा राउर सरकार रहे। लेकिन ए बेरा राउर सरकार नहीं है, ए बेरा रउआ विपक्ष में बानी, बीजेपी के तरफ से बानी। तो यही विधानसभा से सांसद जी भी लगातार विधायक रहल बानी। तो बहुत सारा एजा के रोड के ई बावे कि वहाँ से पूछल जाता तो वहाँ के कहता नहीं कि वो व्यास जी के जिम्मे बावे, विधायक जी के जिम्मे बावे। जैसे लीलासगा पोखरा से सेमरी वाला रोड हो गई बगावड़ा होते हुए। देखिए, लीलासगा सेमरी के रोड के बात सही बा कि हम बनवाए, लेकिन वहाँ के चौहती और वहाँ के माने जे भी बड़ प्रतिनिधि होला, जे भी बड़ प्रतिनिधि बा वो अगर चाही तो लगे PMGSY में प्रधानमंत्री ग्राम संपर्क योजना में चौड़ीकरण भी कर दी, चाहे PWD से मैंने इच्छा के अनुसार बा काम करे वाला के लोग बा। हम तो रहुआ यहाँ अभी 3 साल हमारे 8 महीने का हम विधायक 11 नवंबर को होके 3 साल 8 महीने का हमारे दोनों टर्म मिला के 11 नवंबर का हमारे पूरा हुई। तो रहुआ देख ली कि मान ली कि हम कितना काम कैले बानी, कितना काम भइल बा विधानसभा में। हमारा पहले हूँ मान ली कि लोग प्रतिनिधि रहल बा 1 टर्म 2 टर्म 3 टर्म 4 टर्म 5 टर्म ओकरो काउंट कर ली कि ओहिमे कितना काम भइल बा, कितना रोड बनल बा। ये तो रहुआ लोग के जनता के देखे के चाहिए, मीडिया के हमारे भाई बंधु के देखे के चाहिए। काम करे के जो मनसा जो विचार बा, तो अगर इच्छा रही, इच्छा शक्ति रही, काम करे के विचार रही, मनसा रही तो काम होई ना। अगर विचार रही तो काम ना होई। कबो कह जाए कि हुनकर काम बा, कबो कह जाए हुनकर काम बा, कबो कह जाए मुखिया जी के बा, कबो कह जाए MLC साहब के बा। ये तो बहाना है, टाले वाला काम है। हर व्यक्ति जे प्रतिनिधि बा, बड़ प्रतिनिधि बा, हाँ एगो चीज़ जरूर बा कि पंचायती राज के जौन अधीन बा जौन पंचायती राज करी, जौन MP MLA के काम बा तो MP MLA MLC करी। ये तो बात सही बा, लेकिन ऐसा नहीं के विधायक के दायरा छोट होला, MLC और MP के दायरा बड़ा होला। ओकर जौन बानू काम करे के और पावर बा और शक्ति बा। हमनी के तो सीमित बानी सन, वो तो असीमित बा। पूरा मान ली कि MLC जौन होला तो पूरा जिला के होला। तो ऐसे वो तो कहीं जिला के कोनो योजना के बारे में लिख पढ़ सकता, लेकिन करे के विचार हो तब। सिवान के जनता के मन में एगो कयास लगावल जाता कि अगिला बीजेपी से अगिला सांसद के रूप में व्यास जी आ सकतनी, हमीसन के दरौंदा विधायक जी ए प्रकार हुआ कर। देखिए, हम कहीं हम दूर दूर तक नहीं किए ना। हमारी इच्छा बा हम जे में हमरा के जौन दरौंदा के जनता जो हमरा के जौन पद दिले बा, जौन सेवा के हमरा के मौका दिले बा, एक दायित्व हम ईमानदारी से निर्वहन करी। यही में हम संतुष्ट बानी, खुश बानी। हम उ ना हैं कि हम ये बात कबो ना कहें कि हयो हमारा। हम विधायकी से जौन हमरा जौन मिलल बा रउआ लोग के सेवा के मौका, ऐसे हम खुश बानी। हम कहीं दूर दूर ले नहीं की। अब भारतीय जनता पार्टी के हमने के एगो सिपाही और कार्यकर्ता हैं सन। भारतीय जनता पार्टी जो निर्णय करला उसमें हमने के लाग जानी सन, जेकरा के भेजी ओकरा संगे हमने के बानी सन। बीजेपी के तरफ से 3 गो कैंडिडेट सामने लौकत रहे। जनता
के सामने जौन ई चौक चौराहा पर बैठ के लोग के आस अपन लगावेला राजनीति, बिहार राजनीति तो पैदा करबे करेले। जैसे कि 1 नंबर ओम प्रकाश यादव जी बानी, तो वहाँ के तनी अभी स्वास्थ्य सही नहीं के, ओकरा बाद रउआ बानी, ओकरा बाद मंगल बाबा बानी, तो 3 आदमी में अभी 1 आदमी तो अस्वस्थ बा, बाकी 2 आदमी के नाम के चर्चा जोरों पर चलता। देखी माने ओम प्रकाश भैया, मंगल बाबा तो सीनियर नेता हलो आ वरिष्ठ लोग बा लोग, आ उ लोग अपना जौन भी माने पार्टी वालों के जौन जिम्मेवारी जी दी, जौन दायित्व वो लोग के मिली, ओकर निर्वहन करी लो। भारतीय जनता पार्टी के एगो बूथ के अध्यक्ष भी आई जी, एगो बूथ अध्यक्ष भी आई, भारतीय जनता पार्टी के एगो छोटो कार्यकर्ता आई, ओकरा संगे हमनी की ईमानदारी से बानी से भारतीय जनता पार्टी पूरा परिवार, पूरा सीमांत लोकसभा के एक एक कार्यकर्ता सब लोग ईमानदारी से ओकरा साथे बा, ओकरा प्रति समर्पित बा। एजा के जनता के एगो सवाल रउआ से रहल है, डीह पर से चपरैठा के रोड 2021 में बोर्ड ओजा टांगल बावे, 21 में वो रोड बन गई बा, देखावल जाता बोर्ड पर, लेकिन आज ले वो रोड ना भइल, इतना जर्जर स्थिति में बा जौना के अगर वो दिले और गाड़ी नहीं खे जा सकत, बरसात में तो और मुश्किल बा। हम देखले बानी एगो सोलिंग बा, हम देखले बानी, लेकिन लेकिन ओकरा बारे में हमरा बहुत आइडिया नहीं खे कि कैसे शिलान्यास भइल, कैसे का भइल, कैसे का माने का भइल। बहुत मुख्यमंत्री के योजना से वो रोड ठीक बा, तो कौन कारण बस से रुकल बा, लेकिन अगर मुख्यमंत्री फंड से ओकर शिलान्यास भइल बा, तो हम अगर शिलान्यास कइले बानी तो हम रोज नहीं कइले, अगर हम कइले बानी हम करेम, सुनी बताओ तनी सुन ली, हम कइले बानी करेम, हमरा जानकारी में बा, तो वो रोड के हम कहतनी 1,00,000% श्योर कि रोड बनी, ओमे कहीं कोनो किंतु परंतु नहीं के। तो वह देख सकतानी कि एजा जौन नवादा से जलालपुर के रोड जाता, वो रोड के 5 साल पूरा हो गई बा, वो 5 साल पूरा भइला के बाद देखी कि ये रोड के आज शिलान्यास भी हो गई व्यास जी के तरफ से, दरौंदा विधायक बानी, ई रोड में काम भी जारी हो गई बा, ढलैया के काम जारी हो गई बा। विधायक जी के काम से कितना संतुष्ट बनी रहुआ? बहुत संतुष्ट बानी, बहुत संतुष्ट बा। रहुआ गांव से उ जो रोड जाता वो खातिर विधायक जी कहनी है कि हमरा नॉलेज में बा, हम उ काम जरूर कराए। हाँ तो कराबे कराए ना। देखी विधायक जी के काम से लोग एजा के कितना संतुष्ट बावे। ई वीडियो के रहुआ खूब शेयर करी, खूब लाइक करी।